हेलो संगी, आकाशवाणी रायगढ़ के संगीतमय सुरीला सफर म एक ठन अउ मील के पथरा। हेलो संगी, छत्तीसगढ़ी लोकगीत के खजाना ले अपन पसंद के गीत सुने बर फोन करो हमर डहर। मैं तुम्हर फोन के झोंकोइया, तुम्हर गीत संगीत वाला गाड़ी के हंकोइया, तुम्हर संगी दिलीप चौधरी। मोर कति ले सबो ला राम राम अउ सबो के स्वागत हावे कार्यक्रम हेलो संगी मा। ये झोंके आज के पहली फोन। हेलो संगी। हेलो संगी, बासनझोरी से धन्नू राम साहू। बासनझोरी से धन्नू राम साहू, स्वागत हावे संगवारी छत्तीसगढ़ी लोकगीत के फरमाइशी कार्यक्रम हेलो संगी मा। अउ बताओ मितान, गर्मी तो भराए हावे चरचर ले। हाँ, गर्मी भराए हे, मौसम खराब हे। हाँ, तो अभी गर्मी के दिन बाँचे हे संगवारी, तो अइसने में लू लग सकत हे। जी। तो लू ले बाँचे बर का उपाय करत ह संगवारी? लू ले बाँचे बर मतलब घर में सुबह सुबह काम करते हैं, दोपहर में घर में रहते हैं। हाँ, ज्यादा तेज धूप हावे तो अइसने में नहीं निकलना चाहिए और ज्यादा ले ज्यादा पानी पीना चाहिए, ठंडा स्थान में रहना चाहिए। जी। और बुता काम करे खानी नशा सेवन और कुछु कैफीन उफीन के सेवन नहीं करना चाहिए, हीट स्ट्रोक माने लू लग सकत हावे। जी। तो बताओ संगवारी, आज अइसने गर्मी के मौसम में मौसम बदलत हावे, ठंडा ठंडा जुड़ जुड़ अब माने बहिर घोले दिखत हे, तो का लोकगीत सुनना चाहत हा आप मन आज अपन पसंद के बतावा? ओ, मनीराम साहू के सुना दे, ले लान दे जंवारा कोदो के मिर्चा। तो ठीक संगवारी, बहुत बढ़िया पसंद करे हे, ले दे लान दे जंवारा। तो आप मन के रेडियो सेट में, मोबाइल में सुना ये लोकगीत ला। जी, नमस्कार। नमस्कार। ले जा लान दे जंवारा कोदो के मिर्चा रे, ले जा लान देबे। ले जा लान दे जंवारा कोदो के मिर्चा रे, ले जा लान देबे। राम धरे धनुष लखन धरे बाण, राम धरे धनुष लखन धरे बाण, सीता माई के खोजन बा निकल गे हनुमान, ले जा लान देबे। सीता माई के खोजन बा निकल गे हनुमान, ले जा लान देबे। ले जा लान दे जंवारा कोदो के मिर्चा रे, ले जा लान देबे। ले जा लान दे जंवारा कोदो के मिर्चा रे, ले जा लान देबे। भागेला मिर्गा बनेच बन मा गा, भागेला मिर्गा बनेच बन मा गा, गोठियावत नइ तो बने अतेक झन मा गा, ले जा लान देबे। गोठियावत नइ तो बने अतेक झन मा गा, ले जा लान देबे। ले जा लान दे जंवारा कोदो के मिर्चा रे, ले जा लान देबे। ले जा लान दे जंवारा कोदो के मिर्चा रे, ले जा लान देबे। आमा लगाए ओरिच ओरी गा, आमा लगाए ओरिच ओरी गा, जेमा रेंगय रे कन्हैया, जांवर जोड़ी कागा, ले जा लान देबे। जेमा रेंगय रे कन्हैया, जांवर जोड़ी कागा, ले जा लान देबे। ले जा लान दे जंवारा कोदो के मिर्चा रे, ले जा लान देबे। ले जाना आन दे जेवारा, कोदो के मिर्चा रे ले जाना आन दे गे। हेलो संगी, छत्तीसगढ़ी लोकगीत ले भरे खजाना म आप मन के स्वागत हे संगवारी। अपन के नाम बताइए दादा। राम राम भैया। राम राम, अपन के नाम बताइए। भैया, मैं पूरन सिंह बंजारा बात करत हंव भैया, विकासखंड प्रेमनगर, जिला सूरजपुर कति ले। पूरन सिंह बंजारा, कहाँ ले बोलत हव संगवारी? मैं सूरजपुर कति ले बोलत हंव भैया, जिला सूरजपुर ले, विकासखंड प्रेमनगर। सूरजपुर कति ले स्वागत हवे दादा एक घाव आप मन के। अउ बताओ संगवारी, आप मन छत्तीसगढ़ी लोकगीत के कार्यक्रम के मजा लेत हा? हाँ भैया, ये दारी मजा लेत हन, नवा नवा कार्यक्रम। हाँ, तो देखा तो आप मन के मनपसंद बर कार्यक्रम नवा नवा लानत हन संगवारी। तो गीत संगीत के माध्यम ले एक ठो संदेश भी आप मन तक पहुँचाए बर रथे समय के हिसाब ले। अउ अभी गर्मी के बखत चलत हे, नौतपा के ताप तपत हे, तो दादा अइसने म लू ले बचना चाहिए हमला। तो लू के लक्षण का का हो सकत हे संगवारी, आप मन ला जानकारी हे? है ना भैया, हमन ला जानकारी है। मैं आज पहली बार फोन लगाया हूँ, हेलो संगी, और मोर तो लगी बड़ा पहले तो बहुत खुशी हुआ। हाँ, चला, हमू मन ला खुशी होइस, हमर परिवार में एक ठन अउ सदस्य माने जुड़िन हे। तो मैं ये कहत रहें संगवारी कि लू के लक्षण जैसे कि उल्टी आना, मतली, बेहोशी छाना, तेज बुखार, लूज मोशन होना, त्वचा लाल हो जाना, सिर दर्द, चक्कर आना, अगर अइसने लक्षण दिखत हे, तो समझव यहर लू के एक लक्षण हे। हाँ भैया, होथे ना, मौसम हो रहिस ना, काली हो रहिस ना। हाँ, तो एकर ले बचना चाहिए। अउ घर में अपन के बढ़िया ठंडा ठउर में, रुख राही के छइयां म, घर में सुरतावा अउ बढ़िया अकन के बढ़िया अपन मनपसंद के छत्तीसगढ़ी लोकगीत सुनाओ। तो बतावा, आपके पसंद के का गीत सुनाबो आप मन ला? भैया, मैं तो कोई संदेश देना चाहूँ हूँ, अगर भैया अभी तो नौतपा चलत हे भैया, तो सबसे पहले तो नौतपा में हमला ये करना है कि अब बोलते हैं कि सुबह कोई भी काम करना है तो सुबह ही कर लेना है, कहीं जाना है तो 10-11 बजे से पहले पहुंच जाना है। अगर तो जैसे सुबह मतलब धूप में निकलत हन भैया तो हमला पानी पी के जाना चाहिए, और जैसे कि कहीं जात हन तो समय से पहले पहुंचना चाहिए भैया। और खासकर अभी जो हमर मार्केट में मिलत हे भैया, जैसे कि गन्ना के जूस हो गइस, खरबूजा हो गइस, खीरा हो गइस, तो ये सब के सेवन करना चाहिए भैया। घर में आमा के पन्ना बना सकत हन, बेल के शरबत बना सकत हन, ORS के घोल ला माने हमेशा माने साथ में रखव। बाहिर जाए बर लागत हे त छोटकन गोंदली कम से कम जेब में रखव। तो बहुत बढ़िया संदेश देवा संगवारी आप मन। तो आप मन अपन पसंद के गीत बतावा, जोन ला आप मन तक हम पहुंचा सकन। पंचराम मिर्झा के गाना हवे भैया। पंचराम मिर्झा के गाना हे। हाँ भैया। तो चला, बहुत बढ़िया बात संगवारी, आप मन के मनपसंद के ये गीत अपन के रेडियो सेट, मोबाइल हेडफोन मा ये सुनाओ अपन के पसंद के गीत। धन्यवाद भैया। धन्यवाद। तोर मया पीरित के बंधना, तोर मया पीरित के बंधना। सुनत हस ओ? सुनत हँव, सुना ना। तोर मया पीरित के बंधना, तोर मया पीरित के बंधना, जिनगी भर ओ छूटय नहीं। तोर मया पीरित के बंधना, जिनगी भर ओ छूटय नहीं। ये तोर मया पीरित के बंधना, जिनगी भर ओ छूटय नहीं। तोर मया पीरित के बंधना, जिनगी भर ओ छूटय नहीं। न तो पानी में सरय अउ न आगी में जरय। न तो पानी में सरय अउ न आगी में जरय। हाँ, न तो पानी में सरय अउ न आगी में जरय। न तो पानी में सरय अउ न आगी में जरय। ये कभू टोरे म ओ टूटय नहीं। तोर मया पीरित के बंधना, जिनगी भर ओ छूटय नहीं। ये तोर मया पीरित के बंधना, जिनगी भर ओ छूटय नहीं। जस नदिया के पानी धारे धार बोहाथे, पहाड़ जंगल झाड़ी म रद्दा अपन बनाथे। जस नदिया के पानी धारे धार बोहाथे, पहाड़ जंगल झाड़ी म रद्दा अपन बनाथे। उही पानी के धारा हे मया हमर, उही पानी के धारा हे मया हमर, कोनो रोकही त वो रोकय नहीं। तोरे मया पीरित के बंधना, जिनगी भर आ छूटय नहीं। हाँ, तोर मया पीरित के बंधना, जिनगी भर वो छूटय नहीं। मैं तोर बने हँव धरती, तैं मोर बने अगासा। जइसन कहिबे तइसन मान लेहूँ तोर भाखा। मैं तोर बने हँव धरती, तैं मोर बने अगासा। जइसन कहिबे तइसन मान लेहूँ तोर भाखा। बने गरज गुमर के या पानी बरस, बने गरज गुमर के या पानी बरस, तनी धरती ह या ठुठरय नहीं। ये तोर मया पीरित के बंधना, जिनगी भर वो छूटय नहीं। तोर मया पीरित के बंधना, जिनगी भर आ छूटय नहीं। आकाशवाणी रायगढ़ ले हेलो संगी के माध्यम ले अपन पसंद के लोकगीत सुने बर फोन करव हमर डहर। हर शुक्रवार के बिहनिया 10 बजे फोन नंबर 07762 223233 मा। संगी हो, ये कार्यक्रम तुम्हर मोबाइल के social media application YouTube, Facebook, Instagram मा उपलब्ध हवे। आकाशवाणी रायगढ़ सर्च करव, सब्सक्राइब करव, शेयर करव, लाइक करव, कमेंट करव अउ घंटी ला बजाए बर झन भुलाव। हेलो संगी, छत्तीसगढ़ी के मया भरे माटी के गीत सुने बर स्वागत हवे संगवारी फोन इन कार्यक्रम हेलो संगी मा। अपन के नाम बताइया दादा। जय जोहार गा। जय जोहार, राम राम संगवारी, अपन के नाम बताइया। मैं अखिलेश कुमार साहू बोलत हूँ, रानी गांव नगरी ले। स्वागत है संगवारी, अउ बतावा का हाल चाल है दादा आप मन कती? हाल चाल बढ़िया है, अउ गर्मी के मौसम में तो मौसम चेंज हो गे तो बने लागत है दे। हाँ, बने लागत है, लेकिन दादा थोरकन देखा, हम तो ये कबो दादा कि अभी नौतपा के ताप ह बचे हे, तो तिपे तावा में पानी छिंचाथे तो जैसने उसनाथे वैसने बतर के अभी होए हे। तो हमला एकर ले बचना हे, लू ले बचना हे। अउ बरसात आत हे संगवारी, तो एकर पहली हमला रूख राही पेड़ पौधा जगाए के प्रतिज्ञा ले बर हे, अउ एकर संग संग ओकर बूता ला भी उसराना हे हमला। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। अभी से का है, रूख राही लगाना है, तेकर बर गड्ढी गड्ढा के तैयारी रखे रहन। हाँ। जैसे पानी बतर लगही नहीं, ओकर बाद बिल्कुल ओमे अपन वृक्षारोपण करना बहुत ही जरूरी है। बहुत ही जरूरी है, नहीं तो धरती के तापमान कैसे दिन ब दिन बाढ़त हे अउ लू के संभावना बनत हे संगवारी। तो चलो, बढ़िया संदेश आप मन देवा, तो आप मन के पसंद के का गीत सुनाबो हमर कार्यक्रम हेलो संगी मा? मोर छत्तीसगढ़ की माटी बंदाहूँ तोला बारंबार, मोर छत्तीसगढ़ की माटी बंदाहूँ तोला बारंबार। ये गीत हे संतोष शुक्ला ओकर संगवारी मन के गीत सुना दे। बहुत बढ़िया, एकदम मस्त सुर में गाए हे संगवारी, अउ मन खुश हो गे, अउ तन के ताप हर कम हो गे, ठंडक लागिस हे लगत हे। तो छत्तीसगढ़ महतारी के वंदना के ये गीत सुनाओ अपन के मोबाइल सेट अउ रेडियो फोन मा। हाँ, हाँ, बिल्कुल, धन्यवाद। मोर छत्तीसगढ़ के माटी बंदौं तोला बारंबार। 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 पइयां पखारौं मैं तोर पहिरौं हार, पइयां पखारौं मैं तोर पहिरौं हार। मोर छत्तीसगढ़ के माटी बंदौं तोला बारंबार। मोर छत्तीसगढ़ के माटी बंदौं तोला बारंबार। महानदी करधन ये तोर अरपा पैरी सांटी। महानदी करधन ये तोर अरपा पैरी सांटी। तीरथ बरत बन गे जिहाँ भेलई के लोहाटी। तीरथ बरत बन गे जिहाँ भेलई के लोहाटी। बन गे पावन राजिम मेला, ठेला के ठौर गा, सवरी नारायण होगे मुड़ के तोर पाटी। मोर छत्तीसगढ़ के माटी बंदौं तोला बारंबार। मोर छत्तीसगढ़ के माटी बंदौं तोला बारंबार। हरियर धान के थरहा मन हरसावे। हरियर धान के थरहा मन हरसावे। सावन भादो घलो हा नइ तरसावे। सावन भादो घलो हा नइ तरसावे। इही ए मोर धान कटोरा, इही मोर भुइयां, कभू नइ सिरावय कोनो कतको उरकावय। मोर छत्तीसगढ़ के माटी बंदौं तोला बारंबार। मोर छत्तीसगढ़ के माटी बंदौं तोला बारंबार। घुंघरू के संग निक लागे बइला के घाटी। घुंघरू के संग निक लागे बइला के घाटी। तता तता हिया हिया करत मारे सांटी। तता तता हिया हिया करत मारे सांटी। रेंगे किसान कुलकत मन के लहर मा, लानही इही मन सावन दाई के दुआरी। मोर छत्तीसगढ़ के माटी बंदौं तोला बारंबार। मोर छत्तीसगढ़ के माटी बंदौं तोला बारंबार। हेलो संगी, अपन के नाम बताइए संगवारी। हेलो संगी, जय राम, जय जोहार। जय जोहार, राम राम संगवारी, अपन के नाम बताइए। अशोक साहू बोलत हूँ भैया, कर्मा चौक लोहारीडीह, जिला कबीरगढ़ ले। अशोक साहू, कर्मा चौक लोहारीडीह। लोहारीडीह। स्वागत हावे संगवारी, फोन इन कार्यक्रम छत्तीसगढ़ी गीत ले भरे कार्यक्रम मा, हेलो संगी मा। बहुत बहुत धन्यवाद भैया। अउ बताओ मितान, लोकगीत के तो आनंद लेत होइहा आप मन, लेकिन देखा मौसम कैसे बदलत हावे, मौसम के मिजाज ह। अउ अभी नवतपा के दिन चलत हे संगवारी, तो अइसने में लू लग सकत हे। अब भैया मौसम तो बदल गे हे, अउ बादर बादर करे रथे, अउ आसो तो भाई नवतपा के समय में घलो गर्मी का एहसास हाँ, नहीं, नहीं, ये तो संगवारी हर साल लगभग देखे होइहा, नवतपा खानी पानी एक गिरथे, लेकिन गरम हवा चलना, लू चलना भी हमर प्रकृति बर बहुत ज्यादा अच्छा हे, उत्तम हे। काबर, गरम हवा के झोंका चलही, लू चलही, तो कीरा मकोड़ा मन जोन खेती किसानी हमर फसल ला सक देथे, ओमन के नाश होही। लेकिन हमला एकर ले स्वयं के बचाव करना हे, अपन के लोग लइका, पशु पक्षी मन के बचाव करना हे। जी भैया। तो बतावा संगवारी, एमे कैसे आप मन का उपाय करथा अपन कति बचे के लू ले? अब भैया लू ले बचे के भाई वही है कि भाई अब गर्मी में घाम में ज्यादा से ज्यादा निकलना नहीं है और 10 बजे के पहले काम ला करना है। हाँ, पानी खूब पीना है। पानी खूब पीना है और 10 बजे के पहले घर में सब काम बुता ला के घर में चल दो। हाँ। यही मोर है भाई राय। हाँ, नहीं, बढ़िया बात है। और ढीला ढाला कपड़ा पहनना चाहिए, सूती कपड़ा पहनना चाहिए, मुड़ में टोपी, साफा लगाना चाहिए और बहुत जरूर कपड़ा के प्रयोग करें। हाँ, तो चलो, बहुत बढ़िया बात, बढ़िया संदेश देवा आप मन। तो आप मन के पसंद के का गीत सुनाबो आप मन ला, बतावा संगवारी। अब भैया, सीजन हा चलत हे गा, हमर कोती आमा हा पकत हे। आमा हर पकत हे। हाँ। अउ ओला आमा पकत हे, त अमरइया मन, लइका मन हा ओला खाए बर, दौड़े बर, हाँ। बीने बर दौड़त हे, त लइका मन का कहत हे कि कथे लइका मन हा कि सीजन चलत हे अमराई के, त कथे कि चलो बहिनी जाबो अमरइया। नदिया म खेले बर घरे गोंदिया। त इही वाले गीत ला सुनना रहिस भैया मोला माया खपर्डे के आवाज में। तो ये संगवारी आप मन के अमरैया के तरी मा, रुख के छांय मा, पाका आमा टप टप बिनत सुनव ये अपन के मनपसंद के लोकगीत ला। हेलो संगी मा। जी, बहुत बहुत धन्यवाद भैया। धन्यवाद। चलो बहिनी जाबो अमरैया मा खेले बर घरे गोंदिया। चलो बहिनी जाबो अमरैया मा खेले बर घरे गोंदिया। चलो बहिनी जाबो अमरैया मा खेले बर घरे गोंदिया। चलो बहिनी जाबो अमरैया मा खेले बर घरे गोंदिया। अपन के नाम बताइए संगवारी। विनोद कुमार गुप्ता। विनोद कुमार गुप्ता। रायगढ़। रायगढ़। स्वागत है संगवारी, छत्तीसगढ़ी गीत ले सजे धजे सुनहरा कार्यक्रम हेलो संगी मा। हाँ। अउ बताओ मितान, का हाल चाल है गर्मी के? बस सब ठीक ठाक है, बहुत गर्मी पड़त हे, रात के थोड़कन पानी गिरे बस। हाँ, पानी गिरे, प्रकृति घलो अपन के लोग लइका जोन हे ते मन के मया करत हे, ओमन ला चाहत हे कि ठंडक कम लगे, लेकिन हमन मनखे मन रुख राही पेड़ पौधा काट के प्रकृति के काम में बाधा डालत हन, अउ अइसने परिस्थिति उत्पन्न कर देत हन कि अभी ये दे, अब जेठ के महीना नौतपा लगे हे, तापमान अतकी ज्यादा बढ़ जाही कि लू लगे के संभावना बनही। तो लू ले बचे बर आप मन का उपाय करथा संगवारी? घर ले जब जाथन तब पानी पी के जाथन। हाँ, बढ़िया बात। और जेब में एक प्याज रख लेथन। अहू बढ़िया बात हे। समय से नींबू पानी, नींबू नमक करके पानी पीथन दिन में। नारियल पानी, छाछ, नींबू पानी, दही, शिकंजी, लस्सी, आमा, बेल के पना, खीरा, कांकरी, बोंगला, खरबूज मन के ज्यादा ले ज्यादा सेवन करना चाहिए। अउ बढ़िया घर में छइहां म बैठ के अपन पसंद के लोकगीत सुनना चाहिए। तो बतावा, का सुनाबो लोकगीत में आप मन ला? मोला वो ममता चंद्राकर, सास गारी देवे ननद मुँह लेवे। सास गारी देवे ननद मुँह लेवे, बहुत बढ़िया गीत संगवारी। तो बहुत बढ़िया गीत संगवारी, विदुषी ममता चंद्राकर के स्वर में ये सुनव अपन के रेडियो सेट, मोबाइल हेडफोन मा हेलो संगी के माध्यम ले। हाँ। धन्यवाद। जी, धन्यवाद, धन्यवाद। लोकगीत के संग हबर गेन ददा हो आज के सफर के आखिरी पड़ाव मा। फेर चलबो अवइया शुक्रवार के बिहनिया 10 बजे। फोन करिहो संगी हो, आज बर दिहा बिदाई। हाँ, आज के रंगारंग झमाझम लोकगीत सुने बर मिलिस हेलो संगी के माध्यम ले। एमा तकनीकी सहयोग मिलिस पंकज धवलकर के, प्रस्तुति सहयोग रहिस रामविलास पटेल के, कार्यक्रम के पोरसोइया रहिन नीरज प्रभाकर अउ तुम्हर फोन के झोंकोइया रहें मैं, तुम्हर मयारू संगी दिलीप चौधरी। ये हावे हेलो संगी के आठवां विराम अउ जाए के बेरा जम्मो सुनइया संगी मन ला दिलीप चौधरी के राम राम।